ए रानी, आ न वो, जिंदगी भर तोला मैं अपन बनाहूँ। अउ का लेबे बता तो, मैं हँव ना, मोर रहत ले तोके चिंता करे कोई जरूरत नहीं हे। तैं घर किराया में रहिथस ना, तोर घर किराया तको दूहूँ। अउ तोनी, अउ तैं करिया, करिया होके तैं मोर बहिनी लंग मिले ला हच। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं हूं आपके साथ ज्ञानेश्वर साहू अउ आप मन देखत हव पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो जैसे कि आज हमर बीच में छत्तीसगढ़ी कॉमेडी कलाकार श्री शेखर विश्वकर्मा जी मौजूद हे, जिंखर तिर आज हमन गोठ बात अउ चर्चा करबो। तो देर न करते हुए आवा हमन गोठ बात अउ चर्चा ला शुरू करथन। तो सर, सबसे पहले आप मन के स्वागत हे हमर इंटरव्यू चैनल में। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन बहुत ज़्यादा हमर वीडियो का मया दुलार देत रहिथा, वही प्रकार से हमर भैया के चैनल भी हे इंटरव्यू के, उहू का बढ़िया मया दुलार देहा। मोर शेखर विश्वकर्मा नाम हे। तो भैया, जैसे कि हमन प्रश्न पूछबो, एखर से पहले आप मन के जीवन परिचय के संबंध में थोड़ा चर्चा करबो। तो आप मन के निवास स्थान अउ जन्म स्थान कोन हरे? मोर निवास स्थान तो हमर बिलासपुर जिला ही आथे, परंतु हमर निवास स्थान हे ग्राम टेकर, जो ह बेलतरा विधानसभा म आथे। हाँ। तो विश्वकर्मा जी, आप मन के एजुकेशन का हे, कतका पढ़े लिखे हे, कतका पढ़ाई हे अउ कहाँ से आप मन के एजुकेशन होए हुए हे? मोर तो इसे पढ़ाई में मैं बहुत कम रहेंव, मैं कलाकारी क्षेत्र में ज़्यादा रहेंव, परंतु ले दे के 12वीं तक के गएंव, परंतु पढ़ाई में मोर रुचि नहीं रहिस, तो वही कारण से मैं कलाकारी क्षेत्र में मैं घुस गएंव। अच्छा, तो जैसे कि आप मन कॉमेडी एल्बम लाइन में कब से आए हा, कैसे आए हा अउ का उद्देश्य से आए हा, थोड़ा हमर दर्शक मन ला बताहा। सबले पहली तो मैं हर गांव में छोटे से अपने गांव के दोस्त यार साथ में मैं वीडियो बनाए ले स्टार्ट करेंव। जैसे वीडियो स्टार्ट करेंव तो मोर एक आध दू वीडियो वायरल हो गइस। तो अचानक से और दूसरा देखिस वीडियो ला, तो मोर जो बड़े भाई हे ना, वो हमको ज़्यादा सपोर्ट करिस कि तैं, मैं हर पहली अपन गांव के दोस्त यार मन का लड़की बना के अपन वीडियो में निकालत रहेंव, परंतु लड़की, अरे यार, ये तो लड़की बनाथे, परंतु एखर बर कुछ जुगाड़ करे जाए। तो एक ठो एमएस स्टूडियो हे, जो ह सेलर में, सीपत के नज़दीक में, तो एमएस स्टूडियो में लड़की के बारे में चर्चा करिस, तो वहाँ से प्रथम लड़की मोला मिलिस। ओखर बाद मोर एती वीडियो के सिलसिला ह आगे बढ़त गए रहिस। अच्छा, अच्छा। तो जैसे कि हर कोई के जीवन में बचपना में कुछ ना कुछ सपना सबके रहिथे, तो जैसे कि आप मन के का कुछ सपना रहिस होही बचपना में? अब वैसे तो मोर सपना कुछ नहीं रहिस, परंतु ऐसे इंटरेस्ट जगत गइस कि मैं कॉमेडी क्षेत्र का पकड़ लिएंव। अब परंतु बचपन से मोर रामायणिक लाइन, गाना बजाना, एमा मैं अपन पिताजी लंग जात भी रहेंव, परंतु रुचि मोर ओमा ज़्यादा रहिस। मैं हारमोनियम भी लिएंव, आर्गन भी लिएंव, कुछ भी वाद्य यंत्र मैं लेत गए रहेंव, बाकी कॉमेडी क्षेत्र में चल देहूँ, क्योंकि मोर अतना इज्जत नहीं रहिस। परंतु भगवान के दया से कहिथे नहीं कि जात रहिबे अंते, परंतु जाए ल अंते पड़ जाथे, वैसने टाइप मोर क्षेत्र हर होइस। अच्छा, अच्छा। हाँ। तो जैसे कि हमन बात करबो आपके परिवार के, तो आपके घर परिवार में सिर्फ आपे मन एल्बम कॉमेडी लाइन में हा या फिर अउ कोई हावय? नहीं, मैं अपन परिवार में मही भर हूँ, परंतु मोर पिताजी पहली के लीला मंडली वाला रहिस, अपन जो भी रहिस, वो अपन कलाकारी क्षेत्र में, परंतु मैं ह ये वाला लाइन में आए हूँ, कॉमेडी वाला में। तो जैसे कि आप मन कॉमेडी अउ एल्बम लाइन जोन भी हे, तो आप मन जमीनी स्तर में ही शुरू करे रहे हो हा। अउ साथ ही अभी हमन देखबो तो आप मन के सहयोग कोन कर रहिस हे, आप मन जब शुरुआत करे हा कॉमेडी एल्बम बनाए ला त? सबले प्रथम सहयोग तो मोर बड़े भाई कर रहिस। अब ओखर बाद मोका एमएस स्टूडियो से पूरा सपोर्ट मिले रहिस कि वीडियो में ऐसे ऐसे करना चाहिए, ऐसे उद्देश्य से वीडियो बनाबो तो ये वीडियो मन वायरल होही। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमर प्रथम वीडियो भौजी के मउहा दारू, जेन ह आल छत्तीसगढ़ म धूम मचाइस, जेन ह 28 लाख बार चलिस। हाँ, ऐसे टाइप में हमर आगे बढ़त गइस। तो जैसे कि बात करबो, तब हमन अभी फेसबुक अउ यूट्यूब के दौर चलत हे, जेन अभी ये दौर म आप मन के वीडियो, कॉमेडी वीडियो जौन भी हे, तेन अच्छा खासा हिट होथे, का कहिहा आप मन ह? हाँ, बहुत ज़्यादा। हमार वीडियो एक ठी हमन ढोल ढोल के साथ में हम बनाएन, ढोल ढोल चले बाई लाए, जो ह अभी हमर छत्तीसगढ़ में 4 मिलियन चलने वाला है, जोकर स्टोरी मैं खुद ही लिखे रहेंव। अच्छा, अच्छा। हाँ, तो वो वीडियो के माध्यम 4 मिलियन वो वीडियो चलिस। हमन एक ठी खेत वाला भी जस्ट जेन खेती किसानी के वीडियो निकलिस हे, वही में हमन एक ठी वीडियो बनाएन किसानी वाला, वो वीडियो भी मस्त 5 लाख चलने वाला है। वो हमर ओम बड़े कलाकार नहीं रहिस, ओमा हम ही मन सबसे बड़े ओमा के एक्टर रहेन। तो बात करबो आपके व्यवसाय के, तो कॉमेडी अउ ये एल्बम लाइन के साथ साथ आप कैसे कोई व्यवसाय जेन म आप मन के घर परिवार चलत होही? अब वही गाँव गँवई में कृषि है, अउ जो भी हमर बढ़ई काम चलत हे, वो वाला हवय, जो हमर रोजमर्रा के जिंदगी जे चलत आथे। तो बात करबो शूटिंग के, तो शूटिंग में आप मन कहाँ-कहाँ गए हव? आप मन के जोन एल्बम अउ कॉमेडी के जोन वीडियो शूटिंग होथे, तो कइसनहा जगह में ज़्यादातर होथे, हमर दर्शक मन ला थोड़ा सा बताहा। अब वैसे कहे जाए तो हमर अब शूटिंग मन के तो कोई ठिकाना नहीं रहे, कब कहाँ लग जाए। तो प्रायः तो हमर चकरभाठा में तो करबे करथन, अउ अपन खूंटाघाट में करथन, एल्बम होगे तव, अउ अपन बेलतरा विधानसभा क्षेत्र के अंदर में हमर बिलासीपुर के व्यक्तिगत स्थान में होत रहिथे हमर शूटिंग ह। अच्छा, अच्छा। जो एल्बम भी के रही तब हो, अउ कॉमेडी भी हमर वही आसे पास में करथन। वैसे जाए बर तो कभी-कभी रायपुर जाए ल पड़ जाथे, कभू मुंगेली साइड, ओकर कोई इजाजत नहीं रहे, जहाँ से फोन आगे। हाँ। तो आप मन ए एल्बम, छत्तीसगढ़ी एल्बम में कौन-कौन से एल्बम में काम करे हा, थोड़ा सा बताहा। वैसे तो ज़्यादा एल्बम तो मैं नहीं करे हँव, परंतु चार-छः एल्बम करे हँव, जो हर मंगलू यादव के गाना हे, आना चाट खा ले वो, आना चाट खा ले, वो गाना हे। अउ एक ठी रैपिंग सॉन्ग हवय, जेकर सुनील साहू गाए गए हे ओका, वो एमएस स्टूडियो से रिलीज होए हे। इससे करके 8-10 गाने हे, जेन अभी मोर दिमाग में नहीं आथे गाना ह। तो भैया, हमर दर्शक मन के बीच में एक दू ठो कॉमेडी वीडियो, मतलब गुनगुना देता या फिर थोड़ा बता देता वीडियो के संबंध में, ताकि दर्शक मन भी देख लेतिस। मोर एक ठी डायलॉग हे, जेमा अक्सर मैं ह 50% अपन वीडियो में यूज करथंव। अब जानथा तो कॉमेडी वीडियो एती तेती नोक झोंक रहिबे करथे, तो ओमा मोर एक ठी डायलॉग हे, कोई भी लड़की मन ला इम्प्रेस करे, अगर मैं ढोल ढोल साथ में जाथन या बोचकू होगे, तो हमर एक ठी मोर पर्सनली डायलॉग हे, "ए रानी, आ न वो, जिंदगी भर तोल मैं अपन बनाहूँ, अउ का लेबे बता तो, मैं हँव ना, मोर रहत हे तो का चिंता करे कोई जरूरत नहीं हे, तैं घर किराया में हे ना, तोर घर किराया तको दूहूँ, अउ तोला जो भी चाही मैं दूहूँ मोर रानी, चल ना।" ए हमर डायलॉग रहिथे, मोर प्राय डायलॉग हर लड़की लंग हर वीडियो मोर एहर एक ठी पेशा हे समझ। अच्छा, अच्छा। महोदय जी, आप मन बताहा कि अभी तक आपके कौन सा कॉमेडी सबसे ज़्यादा हिट होए होही, सबसे ज़्यादा? हमर वही वीडियो हे भौजी के मउहा दारू। हाँ, जो म भौजी रहिथे, ओखर, अब हमर देसी मउहा दारू पिए जाथन, तो ओमा ओखरे लंग रहिथे, तो ओमा उधारी दारू पीथन। के लेन भौजी का ले लेबे के, तोर गाँव के तो अन देबो के कहाँ जाबो, ऐसे टाइप म। ओ वाला वीडियो जबरदस्त हमर, अब दूसरा वीडियो वायरल होइच हमर, ओ किसान मन जत करे नहीं, अलकरहा रोजगार गारंटी। अच्छा, अच्छा, हाँ, अलकरहा ओहर रोजगार गारंटी। हाँ, ओहर अच्छा मस्त, ओहर गए हे अभी के डेट में 23 लाख से ऊपर चले हे ओहर। मात्र एक दिन में 1 लाख व्यू ओखर आ गे अपलोड करते साथ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो भैया, आप मन के कोई संस्था या फिर स्टूडियो भी चलत होही, जेकर नाम हमर दर्शक मन ला बताता, ताकि ओमन जाके वीडियो आप मन के देखतिस, कॉमेडी वीडियो जौन भी हे। अब वैसे तो हमर संस्था नहीं चले, हमर प्राइवेटे रहिथे, जेकर माध्यम से एमएस स्टूडियो के माध्यम से देख सकत हा, आरके सीजी कॉमेडी के माध्यम से देख सकत हा, एसके सीजी कॉमेडी के माध्यम से देख सकत हा, अउ ढोल ढोल सन्नाटा टूरा सीजी कॉमेडी के नाम से देख सकत हा। अच्छा, अच्छा। तो जैसे कि हमन अभी वर्तमान समय के बात करबो, तो अभी आप मन के अउ कोई शूटिंग या फिर एल्बम के शूटिंग या कॉमेडी वीडियो चलत का अभी वर्तमान समय? अभी तो शूटिंग हम परसों करे हन, परंतु हाँ, एक हफ्ते के अंदर में हमर शूटिंग होने वाला है, जो हर अभी हमर गांव के छत्तीसगढ़ी छेरछेरा तिहार के बारे में बनाबो। और पहले से एडवांस में खैर वीडियो का बना के रख दे रहिथन, जैसे होली वगैरह आथे तो समय आते ही अपलोड कर लेबो। अपलोड कर लेबो, एडवांस में वीडियो पड़े रहे। तो भैया, आप मन बहुत कम समय में वायरल होए हा, सक्सेसफुल होए हा, का कारण हे, का बताहा थोड़ा दर्शक मन ला? अब ओहर हमर छत्तीसगढ़ के दर्शक अउ सब संगवारी मन के मया दुलार हे, जेन अतना सपोर्ट देथे अउ अतना आगे बढ़े के मौका देथे। अउ हमर वीडियो को लाइक करत हे, शेयर करत हे, सब उनखरे आशीर्वाद से ये सब आगे बढ़त हन। तो जैसे कि हम बात करबो मेहनत के, तो एक ठो कॉमेडी वीडियो या फिर एल्बम बनाए में कतका मेहनत लगथे, थोड़ा दर्शक मन ला बताहा, ताकि आगे चल के आपके वीडियो और कॉमेडी जौन भी हो, सुपर डुपर हिट हो सके। मेहनत ला थोड़ा बताहा दर्शक मन ला। अब मेहनत तो इसे कहे जाए साहू जी, तो बहुत ज़्यादा मेहनत लगथे, बहुत ज़्यादा। पहली से कॉमेडी लिखना, कैमरामैन का तैयार करना, ओखर बाद हर बार कट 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 टुकड़ा टुकड़ा ही वीडियो बनथे, आप मन तो जानते हैं। ऐसे बहुत मेहनत लगथे, परंतु हाँ, जैसे मेहनत लगथे वैसे हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन बढ़िया आगे बढ़ाए के हमका मौका देवत हे। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, आप मन हमर चैनल के माध्यम से दर्शक अउ जनता मन तक का संदेश देना चाहब? तब दर्शक मन से यही संदेश है कि जितना ज़्यादा हो सके हमर वीडियो को देखा, लाइक करा, शेयर करा, और कुछ भी त्रुटि फूटी रहे, ओला जाके मोर पर्सनल इंस्टाग्राम आईडी से मोला मैसेज भी कर सकत हा। इंस्टाग्राम आईडी SKCG comedy के नाम से है, जो पर्सनल अपन आप मन के पास वीडियो भी होही, कहानी भी होही, तो मोला आप मन दे सकत हा। तो भैया, हमन ये इंटरव्यू ला समाप्त करबो, एखर पहले आप मन एक गोठी अउ कॉमेडी थोड़ा गुनगुना देता। अब वैसे तो कॉमेडी है, तभी का कोशिश करे हँव, तो थोड़ा मया दया वाला आजकल के, अब थोड़ा जानत हव आजकल के। हाँ, तो हमर एक ठी अभी छत्तीसगढ़िया डांन निकाले हन, तो ओमा छत्तीसगढ़िया डांन म मही डांन बने हँव, वो कॉमेडियन डांन रहिथँव, तो लड़की लड़का मिलत रहिथे, तो मैं जाथँव, "अरे, कोन हो जानत हस? अरे मोर बहिनी अउ तैं करिया, करिया होके तैं मोर बहिनी लंग मिले ला हस।" त हाँ का दू झी गुंडा मन लंग पिटवा देथँव, त मारा रे बोलथँव, त दूनों गुंडा मोही का मार देथे। एमा ए पंचिंग हे, अबे मैं मोरे खात हा, पहली गुंडा मन के ओका तो मारा, ऐसे के टाइप में हवय ओहा, जो हा हमर वीडियो ढोल ढोल सीजी कॉमेडी सन्नाटा टूरा में अपलोड हो गए हे, बिल्कुल जाके देख सकत हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जैसे कि आज हमर बीच में छत्तीसगढ़ के कॉमेडी कलाकार श्री शेखर विश्वकर्मा जी मौजूद रहिसे, जिनखर तीर आज हमन गोठ बात अउ चर्चा करे हन। तो आगे भी हमर वीडियो में बने रहिहा। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।